तेरा ने सारा। हाय, तन्नै जमा ए शर्म कोनी आंदी? थोड़ी बहुत तो शर्म होगी तेरी आंख्यां में, अक जमा ए बेच खाई। भूख लाग रही थी। हाँ, मन्नै खा ले, भूख लाग रही थी तो। तेरा कोनी भरदा के 24 घंटे? बैठ जा थारा न भर के नै। रात नै कुछ खाया कोनी। ए, क्यों झूठ बोलै सत्यानाशणे? मन्नै मेरे हाथां तै घाल्या था, कोनी भरया, खाली रह गया फेर भी। सच में ताई, कोनी खाया। मन को तेरे लटूरे पाड़ के हाथ में दे दूंगी मैं, ना बोले तू मेरे आगे इतनी। ताई, सच में कोनी खाया। अर जे मन्नै रात नै खाया होता, तो फिर मैं ईब क्यों खाती? ए बेशरम, तन्नै जमा शर्म कोनी? खड़ी हो। के कह सै? मन्नै खाया कोनी, और मन्नै मेरे हाथ तै घाल के दिए थे। सारयां का बटके भर ले, जित भरेगा तेरा छेद, न्यू ना भरै। एक आध दिन खा के मानेगी। ताई, किसी बात करण लाग रही है तू? तो किसी करूं, तू सिखा दे मन्नै। मेरे कहण का यो मतलब ना था। फिर तो कौन मतलब था? मेरी रात की तबीयत खराब हो रही है। अच्छा, के हो रहा तेरे? क्यां की हो रही तेरी तबीयत खराब? तेरा जी तो ना लिकड़या, मरी तो कोनी तू? ताई, जिस दिन मेरे माँ बाप मरे ना, अगर भगवान उस दिन मन्नै बिठा ले ना, तो सारा कलेश कट जाए। जब तू ए मर जाए रे, तो म्हारी छाती नै कौन फूकै है रे? अब मर जा सत्यानाशण, म्हारे पर्दे ढके जांगे, ना हमनै मार के मरेगी। तो फिर ताई न्यू कर ना, घेटी में गूठा दे के ना मारे। इतनी ना बोलै, इतनी ना बोलै, कर दूंगी मैं काम है। ये डोंडरे ना खिंडा मेरे आगे, ठीक सै ना? खाण की बखत तो मैं बीमार हो रही सूं, मेरी आसंग कोनी, तेरा किम्मे कोनी हो रहा, गर्रा गर्र खा बड़्या जाता है। ना, ना। ये पूरा पर्दा कतरा खाया तन्नै, बाहर कोई नाटै था? ये ओट में खाणा सीख रख्या तन्नै। ओट में तो बस भूख लाग रही थी और भूख बर्दाश्त कोनी हो रही थी। उन डलियां के बुड़के भर ले रे, उसतै ही मिट जाए तेरी भूख तो। भूख लाग रही थी, 24 घंटे मर रही जा सै। पित्ता के मार ले बुड़के, भर जांदा हो तो तेरा भोभा। काम तो करया कोनी जानै, थाला भर के बैठगी। ताई, घर का काम करूं, जब तो इस घर में दो टूक खाऊं, हराम की तो मैं भी कोनी खाती। के कह सै काम है? काम नै के तन्नै छान मोधी मार दी? मेरी बहू लागी रह सै दिन रात। काम की टाइम पर तो कदे तेरे पेट में दर्द हो गया, तेरे कदे सिर में दर्द हो गया, कदे तेरे पाँव भड़कण लाग जाए। तेरी बीमारी काबू में कोनी आ रही म्हारे तो। ताई, एक बात कहूं? मन्नै ना सुणा तेरी एक बात, तेरे धोरै राख ले। ठीक सै? छोटा मुंह बड़ी बात। अगर जिस दिन मैं घर का काम नहीं करूंगी ना माँ, उस दिन किसे नै टूक नहीं मिलेंगे घरां। मान को इतनी ना शिक्षा सुणावै, मेरी बहू करै तेरा आगा का काम है। और के तू मुंह दिखा रही है? तोड़ दूंगी सो, तोड़ दूंगी। फिर बोलेगी? ना। फिर बोलेगी? फिर बोलेगी? काम ना करेगी, तेरे कारण गाड़ी चल रही सै, ना तो या गाड़ी उरे खड़ी रहेगी। यार ऊपर तै डिंडरे दिखावै सै, मैं काम ना करूंगी तो काम ना चलेगा। और बता दी तन्नै, या थाली ठा के बाहर नै मांज दिए, मैं गाड़ दूंगी धरती का, मैं खड़ी नहीं। सोमबीर, सोमबीर। हाँ बाबू। के बात बेटा, आसंग कोनी? आसंग सी कोनी थी बाबू आज। के बात? के बेरा हूँ, कोई खाए पिए का हो गया, कोई डिडका सा हो रहा है। तो बेटा, दवाई लिया एक बार जाई डॉक्टर के। दवाई ल्याऊंगा ही, एक बार आराम करा था, घर में गोली पड़ी थी, वा लाई थी। भाई, डॉक्टर दिखाए बिना कोई गोली नहीं लेनी चाहिए। तन्नै बेरा पहले रिएक्शन हो रहा है, और किमें गड़बड़ हो जाएगी तो मुश्किल हो जाएगी बेटा। कोई ना बाबू, ल्याऊंगा, ले ली थी, रोटी बना दे सै, रोटी खा के फिर जाऊंगा। इसा के खा लिया तन्नै? खाया तो किमें कोनी, कोई सांझ का है वो। ये बासी रोटी, बासी चावल, ये जो है ना, सेहत वाली चीज है सारी, बासी चीज ना खाया कर। तन्नै बेरा है, शरीर तेरा पहले ही खराब सै। किसका क्या शरीर खराब हो गया? तबीयत खराब हो रही सोमबीर की, मन्नै बता भाई दवाई लिया। तो ठीक सै बेटा, दवाई तो लेणी पड़ेगी। किमें रोटी राटी बना ले माँ जी, खा के जिब ल्याऊंगा दवाई तो। बेटा, एक रोटी कोनी बणे, छप्पन भोग बणे सै, फिर छोटा जी बनावा, सारा दिन सूरी की ढाल चरी जा सै। तो इसा के हो गया इबे? अच्छा, इसी बात करण लाग रे, जणू थमने बेरा ए कोनी। वा छाती पै छाला छोड़ राखी रे, उसका को रात नै भरै, को दिन में भरै, बैठ जा सै भर भर थाली। इब चावल बणाए थे, मैं न्यू कहूं सूं डेगची में, देखण नै भी कोनी छोड़ राखे, अर शाम नै हलवे की थाली खागी, our new कह सै मैं तो बीमार सूं। बेरा ना इसके पेट सै, कुआ सै, भगवान जाणे। जामी थी ना, उस दिन की दुखी करण लाग री सै। जीणा हराम कर राख्या इस डींगरी नै, किमे न किमे राह काट घाल दे। बाबू, इसका तो करड़ा काम हो गया, कोई न कोई देख के न किमे टपा दो किते इसने। भाई, लुगाई शर्म आवै, ना तो टपा तो मैं इसने नू दे देंदा, जैसे गावड़ी दूध नाटे पाछे बधा दिया करे घर तै, नू भेज देंदा इसने मैं। तो शर्म कै दिन राखोगा? बसण कोनी दे, इतने शर्म राखोगा इतने? के करां भाई? एक बात कह दे ना, रोण भी तो लाग जा सै, कन्या भी शर्म आवै सै। के कहूँ बता मैं? के कहना है? रोण वाला तो ऐसा काम सै उसका, कहंदी ठोडी नीचे भरया रहैं सैं आंसू। स्वामी, बात या है, इब आ लिया भाई ओड़ कती, अर मैं कोई बालक देख के अर इसकी रांद काटूंगा। ना, इसकी रांद क्यां नै काटै? इतने मेरी रांद कट जाएगी, मेरा मरी का मुंह देखेगा तै? इसकी ना रांद काटै तै। डट जा, साहस कर ले, कोई बालक ढंग का मिल जा तो ठीक है। कितने के डिब्बे में घी पावै नै, बोरिये में रोटी पावै नै, मेरा छोरा हांडी जा। चल, मैं बात करूंगा किसे तै, चाहे किसा बालक मिल जाओ, इसका मुंह माथा फूकी भेज देंगे। बालक सै, आगे खा ले, पड़द्या के भीतर कोसी लखण दे राख्या है री यो। कूणा बड़ बड़ के नहीं सै, छेद भरणा तो चाहिए। बेरा ना आगे खांदे नै के शर्म आवै सै। मुंह ले रही सै, कुआ ले रही सै। या तो आदत है, शुरू की इसी आदत सै बाबू इसकी। अरे सोमबीर, मैं नू सोचूं था, कोई बावली बूच सा मिल जा ने, तो इसने लपेट के देह गेहड़ां में आड़े राख ल्यां, अर वो धंधा पिटी जा अर रोट खाई जा घर में। सही बात सै बाबू, एक की बजाय दो नौकर हो जा। बेटा, तू खा लिया करे ना, इसकी आदत तो तन्ने ले बैठेगी। तू चिंता ना करे, अर भीतर नै जाई काम करवा ले इस पै, अर जाई खेत में ले जा, रोटी काट ले आओ। ये भी ले दे रोटी, तो ले तो जाऊंगी। ले जा तू, अर मैं प्रीतम कान जाके आऊं हूँ, करूंगा बातचीत कोई। अर तू भी भाई दवाई पाणी ले ले अपना, ठीक सै ना? जा सूं बाबू। हाँ, बेरा ना माँ बाप तो मर गए, छोड़ गए म्हारे सिर पे। मैं जाके आऊँ प्रीतम कानी, बात करूंगा। बेरा ना कड़ै मर रही सै। बासण सैं ये भी पड़े सैं, आंगण थाड़ना भी पड़्या सै। बेरा कोनी कड़ै गिटण नै बैठी होगी। इसका मुंह गिटण तै धापै कोनी चाहिए। ये तो पाछै बाद में ही देखूंगी, पहले तो उसने ही देखूंगी जाके, के करण लाग रही है वा। के करण लाग रही है? कुछ ना भाभी, वो सब्जी बनाई है, आटा लगा है, तो बर्तन मांजने जाऊँ थी। बर्तन कोए से मांजेंगे रे बर्तन तेरे? ये मांजू थी। ये डोबरन फेटा के खड़ी होली, ये बता सब्जी नहीं चुकी सै, तड़के ही चाय पी थी तने, और ये इतने बर्तन पड़े सैं। अजे पाछै कोप जचाए, थाली जचाए, चावलां का एक थाला गो की वा थाली जचाए। कोई होगा टाइम का बर्तन मांजन का? अगर माणस काम करेगा, तो उसने भूख भी लागेगी। भूख लागेगी, एक आधी बार की हो सै दिन में, एक बार खा ले, दो बार खा ले, तेरा सारा दिन का यो ए काम सै। तेरा बाप अर तेरी माँ दोनों मर गए, छोड़ के आड़े छाती पर दादर ने। तन्ने बेरा कोनी भगवान कर चिठा होगा। छोड़ दे मेरा पंडा। मैं तो भगवान तो तन्ने कोनी ठांदा, चल ठीक सै, किते लिकड़ के चली जा तू। मैं तो चाहूँ भाभी कि भगवान मन्ने तावली सी ठा ले, ताकि मैं थारे ऊपर बोझ ना बनूं। पर यो भगवान सुणता ही कोनी। बहरा होया। भगवान तेरे बरगे की सुण्या करे, भगवान म्हारी सुणेगा, हमें मरणा पड़ेगा। तन्ने कोनी ठांदा है भगवान? ना ना भाभी, भगवान क्यों थारे किमे करे? मैं तो न्यू चाहूँ तम लद्दो बद्दो, थारे बालक हो बढ़िया, घर बसावें, स्वर्ग में रहो तम। ठीक सै, ठीक सै। ये ना नमन के आंसू तो बहा ना ने, और खेत में भी जाना सै, रोटी काट के ल्याड़ी सूं, और वो भांडे मांज ले और फिर रोटी बना ले साइड दे। हाँ बस। ये बता तने सब्जी नहीं चुकी सै, क्या साथी खावांगे? सब्जी तो बना दी भाभी, वारी ताक। और लासी ले आई? तो फिर? बस ये। वा कद आओगी? बर्तन धो लो। पड़ोसी है ना, सब क्या इन्हें धो धा के धर देंगे, जितना लासी तेरा बाप ना लगा। लेके आऊँ भाभी। लेके आऊँ भाभी, बर्तन साफ करेगा ना के? जम्मा छाती फूक ली। न्यू कोनी कह रहे भी ले रस जाके ने। खेत में जाया ना, कई दिन हो गए खेत संभालने। ठीक हो गया। आए गया। प्रीतम है? हाँ, राजवीर भाई। भाई, किन्ने जाके आओ है? किते नहीं, मैं तो गाम में जाके आऊँ था। अरे भाई, मैं तेरे कानी आऊँ था। हाँ, एक मिनट मेरी बात सुन। हाँ। भाई, तन्ने बेरा है, भाई आली छोरी सुवासण हो रही सै। अर भाई, उस खातर कोई बालक बता दे। न्यू सै, आजकल भाई टेम इसा ए सै, बालक ने ब्याह की नक्की करा भाई। भाई, बात तो स्याणी है, तन्ने आज तो पहली भी जिक्र कोनी करया, मैं तो पहली बता दूं रे। बता देंगे। भाई, न्यू है ना, भाई की बेटी सै, भाई मेरी सै, अर तन्नै सारी बातां बेरा सै प्रीतम। भाई, कोई बालक ढंग का बता दे। तू घूमणिया फिरणिया आदमी सै। कोई दिक्कत आली बात कोनी, बालक सै मेरी निगाह में और करवा देंगे। बहुत बढ़िया भाई प्रीतम, मैं तो न्यू ए आस लेके आया था, मैं हांडणिया फिरणिया आदमी है, रिश्ते करवावै सै, और भाई यो काम मेरा करवा दे। देख भाई राजबीर, ये मेरी सुण, बालक इसा है ना तो उसका माँ बाप, और थोड़ा सा दिमाग तै भी मोटा दिमाग सै उसका। कोई बात कोनी तू। जब तू कहंदा हो तो मेरा हाथ में है, चाहे तू तड़के ही कर ले। अरे बालक सपत्ता हो, हमने और किम्मे कोनी भाई, माँ बाप बेचारे ना है तो के करां? सपत्ता है यार, सुथरा बालक सै, बालक में बालक मिला है। बस तो और फिर के चाहिए तन्नै बता। भाई, यो काम सिरे चढ़वा दे भाई। सिरे चढ़वा दे, कोई बड़ी बात कोनी या तो। ठीक है। अपना हाथ में है या तो। ठीक है फिर, आजा चा पीवां फिर घर कानी चल। चल। आजा। क्यों, के है? वो मेरे सूट पुराने हो गए ना, और वो उनमें छेद हो रहे हैं, तो इसमें मैंने आपका सूट पहन लिया। अच्छा, अर तन्नै यो पाया? छेद हो रहे थे, उनके टांके लगा ले, घणी बहू बनना रहण दे। अरे यो के है, शर्म आवै तन्नै? खेत में जाके वो रोटी ल्याण, गाम के देखेगा, ये आधे हाथ उघाड़े पड़े हैं। फिर आपके तो कपड़े ही हैं, मेरे थोड़ी ना। मेरी होड़ कराई के? होड़ कोन्या करती मैं। फिर? आपके हैं तो मेरे, मैं तो पहर लूं, तै भी पहरे के ये? वो मेरे धोरै पहरण ना थे ना, इस मारे मैंने आपका सूट पहन लिया। फिर नए ले दूं, ले चलूं के तन्नै शॉपिंग करवाने? शॉपिंग तो ना करनी है। घणे नए नए पाउण लाग गए। अर आड़े के टोह बारे करण लाग रही थी? कंघा ढूंढूं थी भाभी। अच्छा, तो मैडम नै कंघा चाहिए? बाह ले इन जुल्फां नै, कितना देखणिये आवैंगे। भाभी किसी बात करण लाग रही है? इब नहा कै आई थी तो सोची ले बाल बाह कै बांध ल्यूं, ना तो फिर आटे में पड़ जाए सब्जी में, फिर तम मुंह ना जीण दो। मेरे तो न्यू समझ ना आती कि अगर मैं सही भी करूँ ना, तो फिर तमने गलत लागै है। कदे भाई, कदे तू, अर कदे ताई, बस तमने सुणाण का मौका चाहिए। सही, सही, तू काम कुण सा करे सै? कुण सा काम करे सै तू सही? एक भी बरण का ना करदी। देखूं जिदे मन्नै तू इस भीतर घुसी पावै है। किसे की तो शर्म कर ले, भाई की कर ले, बाबू की कर ले, माँ की कर ले, किसे की तो कर ले। क्यां नै शर्म करूं मैं, कोई खोट? क्यां की शर्म करे थी भाई की तो? तो भाई मैंने खोट कौन सा कर दिया? खोट खोट कर राख्या सै, दोपहर हो रह्या सै, रोटी ल्यावण का टेम सै। खोट में भी कसर रह रही सै, बताइए, पहर पहर के चलण लगी सै या। भीतर अलमारी में तै मेरा सूट काढ के पहरया है इसने। तो भाई मेरे तो कपड़े ना थे, तुम सूट सिमा दो। सूट सिमा दूं, तेरा जरी का सूट दिवा ल्याऊं तो रे। ए भाभी, मन्नै कोनी चाहिए, ना जरी के ना सितारा के सूट। भाई, कपड़े कोनी तेरे को? ना भाई। दो और मार इसका। शर्म कर लिया कर थोड़ी बहुत। जब मन गया। अरे भाई। तड़के लेके शाम ताईं तेरा कितना थाप खा सै, न्यू कोनी समझ में आवे। फिर भी समझ में नहीं आ रही तेरे। इसने थाप खाणा और रोटी खाणी और काम के सै इसने। क्यां की शर्म कर लियो रे? मन्नै के यार बुला लिए घरां के, मैं किसे गैल बाहर कसर रही सै, बाहर बुला ली भी। के बोलण लाग रही सै? तो और के कहूँ भाई मैं, मैं तो अपने चारों पल्लू दाब कर रह रही हूँ। मुंह पर शर्म ना आवे इसने जमा भी, और भाई खड़ा आगे के बोलण लाग रही सै तू? मैं भाभी तमने मजबूर कर रखी हूँ, अगर मैं ना भी चाहूँ ना तो फिर भी मन्नै बोलना पड़ रहा है। एक बात बताऊं भाई, भगवान ना करे जो आज तुम मेरी गेला करण लाग रहे हो और या चीज थारी गेला होवे, तो अपने आत्मा पे दिल पे हाथ धर के सोच के देख, और तेरे ऊपर के बीतेगी। मेरे तेरे साथी करण के लायक रह सा, बात समझ में कोनी आ रही ने। करदे तो कोनी, अगर जा करदी ने, तो तन्नै दिन में तारे दिख जा। करदा हो ना तो समझ में आ जा तेरे। जिस दिन तेरे गैल किमे करण लागे ने, उस दिन तो तन्नै जगह ही ना पाओगी बैठण ने। आहे भाभी, ये भी कसर रह रही है के? तमने तो मेरी जिंदगी कुत्ते की ढाला बना रखी है। एक पल उसका मालिक कुत्ते ने टाइम पर रोटी खुआ दे, तम तो उन्हें दो टूक भी मुंह सिर कोनी होने देते। इसका मतलब तन्नै रोटी कोनी मिलदी है? ना, कोनी मिलदी? मिले भाभी रोटी। तो फिर? बहुत प्यार मिले थारा, थारे प्यार में भी कमी कोन्या। सारा कसूर मेरा है, मेरी किस्मत का है। बड़े घणे भुंडे कर्म लिखवा के उतरे भाई। एरंड रोणे तो रोवे ना, पहरण नै तन्नै कपड़े मिले, खाण नै तन्नै रोटी मिले, अर काम तै के तू हाथ लगांदी कोनी। खेत में जाके देख्या सै आज, वो रोटी ले आई सै? फेर भाभी मैं जाऊंगी ना जिब आऊंगी, पहले घर का करूं, फेर मैं रोटी ले आऊं। तेरा के धोक मारूंगी मैं? हैं? अर फेर भी न्यू कहो मेरे गेल अत्याचार करो हो। एक काम करी, लिकड़ दे अर खेत में जाके अर खेत में जाके रोटी काट ले। आगे नै हो ले। लिकड़ दे। के समाधान होणा चाहिए इस घोड़ी का? समाधान हो रहा है, बैठा रहे। कोई काम का हाथ लगावण की जरूरत कोनी, ठीक सै? फेर ना करूँ तो के खावांगे? या तो ना कर दी किमे भी। करे क्यों कोनी, डंडा ले ले। डंडा लेण में भी कसर रह रही सै, मेरे तो हाथ दुखण लाग गए। हाथ तो दुखण लाग गए। भाई सूं मैं तो, मारदा भुंडा लागूंगा। कितने एक मारा आदमी, मारण की भी हद हो सै, अर किसी दिन मेरे कन इसी लाग जाएगी इसके, काला मुंह हो जाएगा अपणा, कह देंगे भाई भाभी नै छोरी मार दी। अरे गाम की तो शर्म मार रही सै, नहीं आज नै कदे की मार देंदा इसनै। गाम की शर्म शर्म में किसे दिन या काला मुंह करके जांदी रहेगी, पाछे बैठे रहियो आड़ै हाथ पर हाथ धर के। माँ नै अर तन्नै जिद्दे तो गेल छोड़ राखी सै इसके। माँ बेरा कोनी कड़ै चुगलियां में जाई रह सै, मेरा गल में हल घल रह सै यू। देखूं जिबे भीतर घुसी पावै सै या। जा तू रोटी करवा ल्या उसनै। मेरे कन ना बणदी किमे। अरे तो गेल तो जागी, कटवा के सिर पर धर दिए उसके। हाय, तन्नै शर्म ना आई इतनी? वो सारे वक्ते भीज गए। तेरे ताऊ नू बेरा, तन्नै हुक्का पीवै सै, 1 मिनट भी ना सदा इसनै गोस्या बिना। ढक ना सकै थी। मेरा इनका दिमाग किधर है? सारी बार सुती रहेगी। मैं ले दूंगी मैं। ठीक सै, बैठ के बीच का है दादी बन के। माँ, कही तो थी, तन्नै नहीं बेरा मेरे बुखार। माँ? तेरी ताई लागूं, भूल जी सामने। सही कह, ताई लागो। मैं तो दिमाग में उतर जाए, मन्नै तो दिल में माँ का रूप बना के बसा रखियो ना, इस मारे। हमने ना बसा रखी, लिकड़ जा तू म्हारी भीतर में तै। अरे क्यूकर लिकड़ेगी? खुरचणे गेला खुरच के काढणी पड़ेगी। रोटी खानी कोनी भूले तू, हैं? लेके लागी रही 24 घंटे, जब भी चली जा तू। ताऊ, फिर मैं कित जाऊं? ना तो मेरे माँ बाप, ना मेरे तेरे कोई ठिकाना। ये आंसू ना दिखा हमने, 20 साल हो गए देखते हैं तेरे आंसू। तम ना देखोगे तो और कौन देखेगा आंसू? मेरा है ही कौन थारे बिना? तेरे माँ बाप मरे ना, तू भी गेली मर जाए ना, म्हारा पैंडा छूट जाए। या तन्नै मार के मरेगी, के मन्नै मार के मरेगी? ठीक सै, इसका नू कालजा में ठंडक ना पड़े। ना, ना ताई, मैं नहीं चाहती कि मेरे माँ बाप चले गए, मन्नै छोड़ कर तम भी जाओ, जिसे भी हो तम मेरे धोरै रह जाओ, बस मैं यही चाहूँ। यो बच्चा हो सै, तो बच्चा हो सै, ये कोड़ा है, और सारे घर पे मेरा कब्जा हुआ है। गुंजन है। ए बेटी, बता। हाँ, ये बुखार चढ़ रहा था। ओहो। बता दे रे। आजा रिश्तेदार। राम राम। भाई। राम राम। राम राम। बेटा, दवाई ले आती। दवाई की बतावे कोनी, बता, बेरा है ना किसी से। क्या हो गया गुंजन का, क्या रोवा है? क्या हो गया भाई? बुखार चढ़ गया और बताओ, हाथ कोनी बावलती। बारिश में भीज गई। ए बावली, इतना करड़ा बुखार चल रहा है, दवाई ले ले टाइम पर, ठीक सै? बेरा तो या लकड़ियां मोती जा रहा, एक महीना तक खाट में पड़ी रहोगी। अरे बेटा, नू रोया ना कर, तेरा मामा के सोचेगा? वो मामा, भाई दवाई दवा के लेके आए थे, आराम नहीं होके दे रहा। फिर वो डॉक्टर को लिया दे। कोई बात नहीं डॉक्टर जरूरी था। और के पलटी करवावांगे, मन्नै लागै सै एडमिट करवाणी पड़ेगी। नू दवाई तै आराम कोनी होगा। देखिए, पहले के चेहरा था, अरे बुखार होए पाछे भाई, मैं तो इतनी समझाऊं सूं, फेर इस छोरी का ना लागदी, बेरा कोनी, तेरी बेबे पर दिमाग गया सै, अब किस पर दिमाग जाएगा? अरे, तो किसी बात करे, फालतू बात ना छोड़। छोरी खातर थोड़ा चूरमा बना दी, पाछे दवाई ले लेगी। बुखार चढ़ रहा सै, चूरमा खांसी को कर दूनी होगी। देखिए, तेरे जीजा नै तो जमा ए ना बेरा भाई। कोई बात कोनी, या तो बालक सै, फिर भी तम गोली दवाइयां का ध्यान रखा करो जी, ठीक सै? अरे तम नू बताओ, वो ये बात सै, मेरा जीजा मरया, मेरी बाहण मरी है, भाणजी भी जीवै है, अर तम भी जीवो, जमा ए भूल गया अभी। रिश्तेदार, इसी कोई बात कोनी, तन्नै बेरा खेती बाड़ी आले आदमी हाँ, टेम कोनी लागदा। चलो, थारी बात तो सही है जी, पर इस छोरी नै भी 2 साल हो गए, या भी कोनी गई है। भाई, मन्नै तो कई बार कह ली, मैं कोई बात कोनी बेटी, तेरे माँ बाबू गए सै, तेरे मामा मामी तो सै। नू बोली ना ताई, मेरा कोनी जी लगदा, अर तन्नै छोड़ के मैं ना जाऊं किते भी। फिर आया नित्ता, तेरा ही घर सै वो, तू लेके आ जाए इसनै, तेरा जी करे, 2 दिन डटे, 5 दिन डटे, 10 दिन डटे, तन्नै कौन वा बात धक्के दे के काढेगा घर तै? भाई, मानूं सूं मेरा घर सै, फिर न्यू सै, बेबे जाए पीछे सै, मेरा तो जी ए कोनी करता। और फिर ऊपर तो गुंजन की इतनी संभाल करनी पड़े सै भाई मन्ने। अरे सुनो जी, रिश्तेदारी जी आए जाए की रहा करे, ठीक सै? न्यू भूलोगे तो रिश्तेदारी टूटेगी। बात तो सही है तेरी संदीप, लेकिन टेम कोनी लागता। जी एक बात बताओ, दिन दिन में जाया हुआ है, टेम काढणा पड़या करे, ठीक सै, रिश्तेदारियां खातर। सिर्फ काम काम नहीं देख्या करे। कोई बात नहीं। मैं भी टेम काढ के थारी बाट देखी, याड़ै आया हूँ। कोई बात नहीं, कोई बात नहीं, आगे तै कोशिश करांगे। रहगी बात, और सुणा, बालक बच्चे सारे ठीक सैं? जमा मौज है बाबा की दया तै। बेटा, तेरा मामा आ रहा, चाय बना ले बेटा। गुंजन, बेटा, चाय बना ले, तेरा मामा आ रहा है। गुंजन क्यां खातर बना के ल्याओ? किसी बात करो जी आप भी, मुनेश बना देगी। अर देखिए छोरी की आसंग कोनी। हाँ, ठीक सै बेटा, तू आराम कर ले, कोई बात नहीं। बता। ए मुनेश, चाय बनाइए बेटा, तेरा मामा आ रहा है। लो दियो। ले। देख कितना सामान ल्याया तेरा मामा तेरे खातर। बता। फिर एक काम कर लो जी, गुंजन नै ओड़ै ले जाओ म्हारे घर नै। रिश्तेदार, या बात ना कह दियो, म्हारे धोरै बच्या के है? भाई की अर म्हारी बोड़िया की निशानी या है म्हारे धोरै। इसी बात ना करियो आगे। निशानी तो थारी है जी, फिर भी हफ्ता 10 दिन जा आओगी, न्यू है, मन सा बदल जाएगा। ना रे भाई, मेरा कोनी जी लागे। छोरी मेरे तै तो 1 मिनट भी आंख्यां दूर हो जा सै ना, मेरा तो उथल पुथल हो जा सै कालजे में जमा ए। ये आड़ै आराम कोनी लगता, दवाई गोलियां दे, ओड़ै भिवानी में डॉक्टर बढ़िया बढ़िया हैं। अरे मेरी दुआ लेंगे। छाती पै सै, एडमिट करवा दूंगी, गेला जाके दवाई दुआ ल्यूंगी। फिर भाई मैं एतबार कोनी करूँ किसे का, देख आज टेम माड़ा चाल। कौन जान लाडो? हाँ। ना। हाँ, मेरी बेटी जा कोनी, कितने घर तै बाहर कोनी जावे, पड़ोसियां के कोनी जावे। आए गुंजन, उम्र के गेली तेरा मन भी बदल गया। बालकपन में थी तू भिन्ना भिन्ना डट के आती छुट्टियां में। अर इब एक दिन भी नहीं आंदी, घंटा भी। रिश्तेदार, आड़े किस बात का दुख सै इसमें? अरे हम तो अपने कालजे में बिठा रखी छोरी। जी, थारा बरगे आदमी नै सब ना मिले। देखो, अपनी बेटी मान के अर छाती के लगा रहे हो। नहीं, आजकल इसा टेम आ रहा है, ठुकरा दे हैं भाई। सगे भाई की औलाद नै भी। या बात ना कह, 1 मिनट भी गुंजन दूर हो जा सै ना, मेरा तो जी ए कोनी लगता जमा भी। इसी हो जा सै, जणू तो कालजे में बसा ली मेरी बेटी नै। ठीक है तेरी बाण, म्हारा तो जी कोनी लागे। जी, थारी बहुत बढ़िया सोच है। अर देखो, तम पर भी राखो हो। एक बात बताओ, भाई भी थारे थे, अर थारा ही खून यो है, अर दूसरियां का क्या सै? ठीक बात सै। अरे, एक काम कर लो जी। हाँ, बोलो। मैं दो बात गुंजन तै कर ल्यूँ। देखो। भाई, किसी बात करे सै या तेरी भाणजी, तू इसका मामा, दो क्यों, चाहे तू चार बात करे। ठीक बात सै, हमने क्या एतराज सै? हाँ, ठीक सै ना? मैं आया हूँ, न्यू है, मैं समझा दूंगा छोरी नै। कोई बात नहीं संदीप। सै ना? जा कर आ दो बात तेरे मामा तै, कोई बात कोनी। जा बेटा। जा कर ले। के बतलावै भाई? मन्ने के बेरा, या कदे सारी पोथी ना खोल दे इसका आगे, अक मन्ने न्यू राखै सै। अरे जाके सुण ले भीतर, तू आड़े के बैठी सै। ठीक है, मैं गेल गेल जाऊँ सूं। गेल गेल जा। ये छोरी भी दिमाग खराब, यो कितना आ गया आज। मेरा समझ में नहीं आती, के बताऊंगा। आए गुंजन है, देख, साच्ची साच्ची बता दे बेबे, जै किमे बात हो, तन्ने धमकांदे हो, तेरे गेली मारपीट करदे हो, तो देख, ये मैं आ रहा हूँ, किसे बात का ना लुको ना राखिए, 1 मिनट में ना गाल में जुलूस काढ दूंगा। ना ना मामा, इसी तो कोई बात कोन्या। के बात होगी टन्नू? क्यां तै रोवै सै तू? आराम तै बतला ले मेरी लाडो, बता। सारा दिन भाई न्यू रोई जा सै, के करूं? मैं तो इस छोरी नै 1 मिनट भी कोनी छोड़दी, फिर भी। बता दे बेटी, किमे बात सै तो? तेरे मामा पूछे सै किमे? हाँ, मैं तो मामा नै न्यू कहूँ। के? कि तबीयत खराब है ना, इस मारे रोऊं। बेटा, दवाई पाणी तै ठीक होगी, न्यू रोया तै ठीक कोनी होवे। मैं भी मामा नै ये बात कहूँ कि मेरी तबीयत खराब है, इस मारे रोऊं। छोरी। जिद्दे तो देखे के हाल बना लिया। किमे तो राम नै रुआ रखी है तू, अर किमे दुखा नै, ठीक सै? अर घणी रोवेगी ना, या खराब हो जाएंगी, इबे तेरी उम्र कोनी होई सै। भाई। कुछ भी, आगे नै भित्तां में टक्कर मारेगी, किमे दिखै नहीं गा। इतनी ना रोया करे। अरे, या के रोवे सै? रोऊं तो। दिल ना समझा बावली। मन्ने मामा, बाबू की और माँ की बहुत याद आवे। बेटी। अरे सुने। हाँ, तो पराए कर दे जमा। ये भी तेरे माँ बाबू हैं, और वो इतने दिन के थे तेरे धोरे, ये रहे, ये के कमी छोड़े हैं? न्यू ना करे मेरी लाडो, मन्ने भी रुआवेगी इबे। आ जा। बस। बस चुप कर ले छोरी ने। के चुप करूँ भाई, आज भीतर बाटे। बस। के करा बेबे? इसका तो किसी की नहीं चलदी। ज्यूकर ये राखै ना, न्यू रहना पड़े से। भूखे तिसाए यो सुआ दे, दुखा में यो रुआ दे, ना रे भाई, खुशियां में यो हंसा दे। अरे एक मिनट में खुशी, एक मिनट में गम, सारा सौदा इसका हाथ में हुआ बेबे। किसी की माँ ना मरो रे भाई, जिसकी माँ मर जा से ना, उन बालकां का कोई जीणा कोनी। जो इसने लिख दिया ना, उसने कोई मिटणिया कोनी, ठीक से? ना तेरी चले इसमें, ना मेरी चले। दुख है बेटी किमे? अरे तो बेटी दुख। हाँ भाई। बेबे, मैं जाऊँ हूँ। हाँ रे। देख, रोटी ने को टूका भाई। बेबे, मैं रोटी खा के चल्या था और चाय भी पी ली थी, ठीक से? मामा, थोड़ी देर और बैठ जाओ। हे बावली, किसी बात कर रही है? थोड़ी बार और डट जा। इतनी बार ही डट गया, इतनी बार फिर डट जावां। कौन सा नया दिन लिकड़या हुआ? और सुन, वा 3 आली बस लिकड़गी ना, फिर 5 बजे मिलेगी। 2 घंटे और अड्डा पर खड़्या रहूंगा मैं। उफ, अरे भाई, के तगाजा लाग रहा था। चल जा, सीळो होई सी, घाम पड़े से कसूता। ए, के घाम है? ठीक से, सारियां 24 घंटे जमींदारां के बालक सां। घाम देखां, छाया देखां, ठीक से। जे घाम देखांगे, तो फिर जमींदारां को क्यूकर करांगे बावली? या बात तो ठीक कह से रे भाई, मैं तो सने ते बेबे ने देखण गई थी जित तो खुड्डां में हांडदा देख्या था मन्ने तो। ले गुंजन, 2000 रुपये हैं बेबे। हाँ रे। किमे खा पी लिए, ठीक से? अरे के खाण ने कोनी मिलदा इसने? बावली बूच ना भाई, खर्चा ना कर दे, बालकां ने बिगाड़ ना भाई, देख। छोरी का के खर्चा हो था? अरे या तो म्हारी भाणजी से, इसका नाम का भगवान देवा है, जब हम इसती देवां हां। ले पकड़। अरे ले बेबे, 500 रुपये। ना भाई, कम दे दे, मैं कोनी लूँ इतने। ना रे, इतने कोनी, अगर हम तो इससे मैं ले लें ताई बेटी। आहो। अरे मैं जाऊँ बेबे, राम राम है। ठीक से भाई। छोरी ती ना टाइम पर दवाई गोली देंदे रहियो। भाई, सोचे ना कर। का ध्यान रखियो। अरे तू या थारी कोनी, म्हारी से। अर मन्ने कालजे ते भी प्यारी लागे से। ऐसा तो थारी है, पर म्हारी बाहण की छोरी होगी। हाँ, या बात तो मानू भाई। ठीक से रे भाई। ये के बैठेगी? के करेगी? के काम है इनका? हैं? न्यारे इकट्ठे कर रही है किमे? और किते और कर रही है तो और दे दे। ना, ना। ना, के बताओ थी? के कह थी? अक मामा और डट जा। ओ, डटवा दे तने। डट जा क्यों ना? मामा डट जा। मैं न्यू ए जाड़ भींच रही थी। तू क्या सोच रही है? ताई बदल गई? बदली कोनी, वो शेरनी वर्गा रूप से। और आख्यां में पी जाऊंगी। कदे न्यू सोच रही हो ना, अक या न्यू ए से। सुनगी? और जब और सांस भी काढ दिया ना, तो मेरे तो बुरी ना जाण जी, पड़ी रह आड़े। और तेरा बुखार। अरे के हो रहा से? ईब लेटी थी, सिर में दर्द हो रहा था। वो मेरे बाबू कित ने गया, वो कोनी आया ना। मन्ने तो को बेरा ना आज किते जा रहा से। तने नींद आवन लग रही है। नींद क्या होगी भाई, रात में तो माछर टिकण दे ना, दिन में थाम पड़न दो ना। क्यों, कूलर लेके दे रखे, वो चला लिया करे। हाँ, बड़ी ना लाइट रहे से, अक बटन दबाते सारे दिन ठै ठै चाले से वो तो। कूलर ही बावला हो गया। और मन्ने को आवे इन डंडियां तले नींद। तो भाई वो तो मेरा के सुन रे भाई, के बातां ला रही हो? अरे वो प्रीतम छोरे ने लेके आओ से। इबे आओ से के? इबे आओ से। और सुन मेरी बात। हाँ। वो छोरी ने ढंग का सूट पहरा देख तो, और माला आड़े घलवा देंगे और उसने आड़े रखांगे। एक की जगह दो नौकर हो जाएंगे घर में, खाई जा रोटी। या बात तो ठीक कहो सो। और के? मिनट मारी तो फिर सोच किस बात की से? बस फटाफट उसने सूट पहरा दे तू। तो फिर कितनी देर की कहता? अके आवे से? अरे 15-20 मिनट में आया वो। ठीक से, तो मैं कहूँ सूं टींगरी ने। हाँ। तैयार हो ले। कर दे, वो तेलगोड़िया होगी, उसने कह दे, न्यू पहरा देगी, छेड़ दे। और के? के लेने देना, हाँ पीने किम्मे के उन लेना देना। किसा लेना देना से बाबू, एक की जगह दो नौकर सही। सारा हो जाए घर में, या आड़े घर में लागी रही, उसने खेत में पहली रखांगे। धंधा पिटने में पड़्या रहे। बस, सही से ना? सही से। हाँ, प्रीतम ने बढ़िया काम करवा दिया। ना, सही से। और के? और न्यू कर तू कि मैं चाय पाणी तो लिया ही, तन्ने बिस्कुट भुजिया तो देणे ही पड़ेंगे। चाय पाणी के, ठंडे की बोतल ले आऊंगा, अच्छी बात करे। अरे क्यों खर्चा करण लाग रहा है मेरे यार? 10 रुपया बिस्कुट लिया और 10 का पैकेट भुजिया वाला लिया बस। तू एक बात तू सै, पहल चोट जे किमे ठंडा ठंडा प्या दिया तो पाक जाएगा वो। वो ये तो बताऊं तुम्हें, फिर तो न्यू चगाड़ा सेवा बहुत करे सै। उन्नै तो दाब के राखां हैं भाई, जब बात बनेगी। जचा मैं जचा दूंगा आप ही। अरे छोरी ना बोलण दियो, मैं डरा दी थी एक बार तो उस दिन, इसका मामा आया उस दिन, आँख काढ दी थी, मैं फालतू ना बोल जी। तो मामा आया उस दिन, मन्ने मिल्या कोनी मामा, वो कड़ रहा। अरे तू आड़े था कोनी, बाहर जा रहा था, अर वो आया था, टरका दिया मैंने, वा बात गई आई हुई। ठीक है बाबू, अरे भैया छोरी वाली भड़क और मिट जा नै तो टेंशन फ्री हो जावां। अरे बाबू, एक बात और सै, कोई लेण देण का जिक्र तो नहीं कर लिया सै? किसी बात करण लाग रहे हैं, मैं लागूं के इसा तन्ने? रहगी बात, वो है अपणा सब किमे देवैगा आड़े, उन्नै घर जमाई राखांगे आप ही। अच्छा, लागै तो कोनी मन्ने, फिर भी हो सकै सै कोई बात लिकड़ जाई सी। मन्ने नहीं देणा उसने चवन्नी का सामान, आड़े रहेगा सारी उम्र, आड़े कमावैगा, आड़े खागा। ना, बढ़िया सै। ठीक सै ना? हाँ। लिया आऊं सूं मैं सामान। लिया जा, थोड़ा बहुत ले, घणे पीसे ना खर्च करिए। ना, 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 घणा कोनी करूं। हाँ। बावळा छोरा रह गया, बोले लेण देण की बात, के लेण देणा है? वाह रे वाह, ठीक सै। बेरा ना किमे घणी देर ला दी। राजवीर भाई, राम राम। राम राम, राम राम। प्रीतम, आ जा भाई। आ जा भाई। राम राम। राम राम जी, राम राम। यो। हाँ, यो सै वो छोरा। बैठ जा। अच्छा। बैठ। बैठ जा बेटा। और ठीक ठाक सै ना? हाँ, बढ़िया जम्मा। तेरी बता। बस ठीक ठाक। सोमबीर है? आ जाएगा। छोरा तो ठीक सै। हाँ? तेरे तो बताई कोनी थी? ना, बढ़िया है भाई। तन्ने डाउट लगे था मेरी बात पर? ना, कोई डाउट कोनी था। तेरे ताईं बताई, उस बात में कमी हो तो बता। ए सोमबीर। ए मनीष, चाय पाणी लाइए बेटा किमे। राम राम। ठीक सै ना? वो देख ले भाई, यो है छोरा। गुंजन की इसकी बढ़िया जोड़ी मिलाई भाई। ना, ठीक सै, वो बढ़िया है। हैं? बढ़िया है। हाँ बेटा। थारा ही पसंद होगा। हाँ, हाँ, जमा पसंद सै, कोई दिक्कत कोनी। क्या नाम है बेटा तेरा? नाम मेरा अशोक। अशोक, ओ, बहुत बढ़िया नाम सै। अशोक गुंजन। एक नंबर की जोड़ी बैठे है। लो, चाय ले ले बेटा। प्रीतम, चाय ले ले। चाय ना पीऊँ मैं। अच्छा। हाँ, बिस्कुट खाऊंगा। राजवीर, चाय ले ले भाई। बस, मैं कोनी पी, इबे पी थी। लेवा के? ना, ना जी, खाओ। एक आध ले ले चाय। अशोक, चाय ले ले। कोनी पीवै? ताती है। ठीक सै, बिस्कुट खा ले। ना, किसी ठंडी पीवा? दीखदा कोनी तमने? किसी बात करो हो, ठंडी का इसने न्यू कोनी बेरा के हो है। थोड़ी देर चुप रह जाओ, कोई ना। पाणी ला दे गिलास। ना, भीज जाए पाणी तै। यो न्यू ही खाया करे भाई। ना, बटेऊ सही सै जमा। ये बात सै, बटेऊ नै ज्ञान पूरा सै। अरे, तू के खड़ी है? गुंजन नै बुला, ला, माल डलवाओ। हाँ, क्यों लेट करो खामखा? और के? ले ले एक बिस्कुट, कोनी मारूं। ना, ना, ना। अच्छा प्रीतम। तू खा ले अशोक। तो कर खाने दो रे, मेरे का देख ले रे, पंद्रह कितो। ना बेटा, न्यू ही देखा है, देखा करे नए बालक नै तो। सुन मेरी बात प्रीतम, देख, तन्ने समझा दिया होगा ना सारा। हाँ, सारा। आड़े रहना है, आड़े ही खाना है, आड़े ही सोना। तो नहीं, ये उरे ही रहेगा। हाँ, ठीक सै। ठीक है। हाँ। और बस यो काम करवा दो, पाछे मैं मेरे धंधे लागूं। हाँ, ये माल डलवा दे, हाँ। और वो आ जा गुंजन, गुंजन, आ जा बेटा। बेटा, ये खा तो ले सारे। कोई ना। कोई बात कोनी। ए गुंजन, कित रह गई? देखे, बोले मनीष नै। मैंने तेरे ताईं बताई कोनी थी के? हाँ। थोड़ा मोटा दिमाग पड़ा है। अरे कोई बात कोनी। और हम कोई कमी कोनी। दिखण ना रहा। जोड़ी मिल 6 फुट का जवान है, बढ़िया जोड़ी मिला है, बढ़िया। हाँ। ना, उनक सक्का भी सुथरा सै। सुथरा है। हाँ। भाई, रंग तो दो आए, सांवला है, बुरा भाई बात नहीं। भगवान का रंग भी सांवला था। उस परमात्मा का भी तो ऐसा ही है। और गुंजन कौन सी बुरी है मेरे यार? वा भी तो सांवली है। बढ़िया काम हो गया और बढ़िया, हाँ, जोड़ी मिला है, हाँ। सही है। बेटा गुंजन, उरे नै आ जा मेरे कांत, आ जा मेरे बेटा। देख, आज बेटा, आ जा, आ जा, आ जा बेटा। तन्ने कोनी कहनी या बात है। तो? हम कहांगा या बात, तू ना कह। फिर मैं भी कह दूंगा। ना। सोमबीर, माला, माला ले आए मनीष। खड़े हो। खड़े हो। ले, उठ। ले। हाँ। ले। तो तू खड़े हो, बता देंगे तन्ने। खड़े हो एक बार। खड़ा हो अशोक बेटा, खड़ा हो। हो गया। हाँ, और देख, आज तै आज तै दोनों ताम दोनों ताम तेरी घराली, तू इसके घराला। समझ देखिए। या घराली, तू इसके घराला। हे भगवान। बेटा, या तेरी घराली है और तू इसका घराला है। या मेरी घराली है। हाँ। मैं इसका घराला हूँ। हाँ। हाँ। ले। ले, माला घाल दे बेटा। पकड़। माला घाल। या माला पकड़ एक बार। तू ही घाल दे। एक बार सुन। इसी बात करना। मेरी सुन एक बार, पकड़ तू इसने। समझा कर, तेरे डाढ़ी मूछ आ री हैं, तू घाल दे। बेटा, मैं कोनी घाल सकता। क्यों? तन्ने घालनी है यार। तेरा दो हाथ रहे, हाथ घाल दे। अशोक। कोई बात नहीं बेटा, तेरे भी तो सैं दो हाथ है। मेरा क्या मान ले, मेरा क्या मान? तू मेरे लिए कोन मानना के? समझा रहा, मेरा मटी खाज चाल रहा है। मैं खोर दूंगा पाछे, खाज ना। अरे बालक सै, कोई बात नहीं, नो ये रहा है। राजवीर, कोई बात कोनी भाई। हाँ। ले, पकड़। फिर मैं बार बार नहीं घालूंगा। ना, ना, बार बार कोन घालनी, एक बार एक बार घाल लिया कर। चलो। हाँ। उरे घाल, उरे, उरे, उरे। अरे। देख बेटा, इस उरे, उरे। माला घालनी थी, कितने घाल लो चाहे। हाँ, उरे घाल, शाबाश। घाल बेटा, तू भी घाल दे। घाल दे बेटा, घाल। रूस, घाल दे बेटा, घाल दे। ना। रूस रही है यार। कोन रूस रही? घाल ले। ना, कोन रूस रही? घलवा। बजाओ ताली। वाह भाई वाह, वाह, वाह मेरा बेटा। देखा कितना सुथरा लग गया है। तेरा। हाँ। हैं? ब्याह हो गया एक तेरा। हाँ। ब्याह हो गया? हाँ। ठीक है। आप ही कोन मानते? हाँ, ब्याह हो गया बेटा। आड़े रे हाथ नहीं में, घर यो है तेरा। हाँ। मैं ताऊ या ताई। ठीक। ताई के लिए ब्याह हो गया? अरे, या है तेरी बहू। या मेरी बहू? ले जाओ। हाँ। भीतर ले जाओ, बतला लेंगे। चल बहू। बढ़िया काम करवा दिया भाई। सुथरा हो गया। ओ, बहुत सोहना। और मैं चल लूँ मेरे आड़िए तो। हल्दी लागी न फिटड़ी, बोले रंग चोखा। तन्ने कही थी ना। हाँ। उसा बालक नहीं होता बता। बहुत बढ़िया, एक नंबर का बालक। भाई, थमने तो इसका सहारा, और इसने थारा सहारा। अरे सबसे बड़ी बात के है, हमारी बेटी भी और जमाई भी हमारा आख्या करेंगे। आख्या आगे तेरे घर ने। और ठीक है। ना, बहुत बहुत मेहरबानी भाई। कमाऊंगा और खाऊंगा। हाँ। थारा के खाऊंगा? चावल बनवा दूं। और तोर पीछे काका हुआ कोन इसका किमे? किमे कोनी इसके। ठीक है। और वो तो पहले बता दी थी मेरे ताई, वो आगे पीछे कोनी, एक लाइफ है। किमे कोनी। और भाई साहब ने इसी ये बात कही थी, भाई, इसा बालक हो, उसी हिसाब किताब का बालक देख के ले दिया। कोई बात नहीं। बढ़िया सै। खुश तो सो ना? खूब। हैं? म्हारे तो मूछां नहीं राजी सैं भाई। बस तो और क्या चाहिए? ठीक सै ना? बढ़िया, हाँ, ले भाई। बढ़िया। इसमें पल्ला झल ला। चाय और बनवा दूं? ना, इब चाय कोन पींदा। हाँ। चलो, होई मैं। ठीक सै भाई। ठीक है भाई। राम राम। राम राम, राम। वाह भाई, मान गए। बढ़िया काम हो गया बेटा, हैं? जो टेंशन बन रही थी ना, वो सारी लिकड़ गई। सही है बाबू, जमा खुला चरोड़ा सै, और काम में रगड़ दूंगा इसने। घर में तो और खेत में तो देख तू ही कमाल मेरे। अरे बेटा, तू के सोच रहा है? मन्ने ही राजवीर ने कह दिया करें। सही बात है बाबू। वो बात तो ठीक सै। हाँ। मैं तो न्यू कहूँ सूं, सही पागल सै। कहवांगे ना, वो ही काम करेगा। बहुत बढ़िया हो गया। है ना? मैं तो न्यू कहूँ, कोई गंगा में जौ बो के आए थे, जो इसा बटेऊ मिल गया। जिब के बटेऊ सै। अरे, पड़्या रहेगा। नौकर सै, बटेऊ क्या का? बटेऊ तो वो है, अगर अपनी छोरी ब्याह रखी हो। बस। बाकी छोरी मानते कोनी सैं। और बेटा, माड़ा ना होए, ऐसा तरह। ना, ना, मैं क्या इसने करके ले, खाल बनाना हो तो इसने, रोटी लेनी हो तो इसने, और किमे काम हो तो इसने। जमा न्यू आडा हाथी रखा करो। घर में ही या और खेत में ही। खेत में। बस। सही है ना? वो 12-25 हो गए भाई। सही सै। और मैं न्यू कर, बाला का जाके आऊँ एक बार। जाया। मैं बताऊँ, संभाल दिए था। संभाल दे, चिंता ना कर, तू मौज कर। सोमबीर, मैं भी एक बार घेर कान जाया हूँ। ठीक सै ना? हाँ। इसने देखण खातर मैं सूं उरे। इब तेरी जिम्मेवारी सै, मन्ने जो मेरा काम करना था वो दिया कर। इब आगे का काम मेरा देख बाबू। बस, ठीक सै ना? हाँ। हाँ, खींच किलोमीटर। इब देख लूंगा। किसा के न्यू बिस्कुट बेबे खा गयो। सुनो, वो मन्ने आप तै कुछ बात करनी थी। मैं आप तै बात करण लाग रही हूँ, आप न्यू क्यों करो हो? के करूँ मैं? सही हूँ। मन्ने सही तो ना लागते। क्यों? अक आप जानबूझ करो हो, अक साची में पागल हो। कुण कह मैं पागल हूँ? ठीक, सारे काम करूँ मैं। बता, तन्ने किमे करवाणा है? नहीं तो, मैं तो बस आप तै बात करण खातर आई थी। के बात करणी है? तावली कर। तू एकली क्यां खातर आई अड़ै? तेरे बाबू ने ल्यावे। मेरा बाबू कोन्या। वो थारे के वो अच्छा मोटा सा के? वो ताऊ जी। हैं? वो ताऊ है मेरे। ताऊ? म्हारे गाम में भी घणे ताऊ हैं। कहंदे तो और ल्याऊंगा। तेरे एक है तो अड़ै। ना। तो? मन्ने किसे ताऊ की जरूरत कोनी, ना मन्ने किसे ताई की जरूरत। फिर ठीक है तो, एक ठीक है। और बता, आदमी और ल्याऊं? किसी बात करण लाग रहे हो आप? आदमी तो एक ही होया करे। दिमाग चाल रहा है क्या आपका? लोग तो कट्ठे हो जाएं। कल अपनी माला घालण खेलां थे जिद भी तो कितने लोग आ रहे थे अड़े। आप पागल हो रहे हो क्या? वो तो मेरे ताई ताऊ थे और भाई भाभी, मेरा परिवार था वो। फिर थे तो वह लोग ये, और के आड़ै वह न्यू ए आ रहे थे, बता। और न्यू ही तू यार बेगाम ने बहू बना दी। न्यू बहू बण्या करे कदे? बहू बणन खातर घणी चीज चाहिए हैं। भाई जान, मैं किमे पहरूं ही, तू भी किमे पहरे, ढोलक बाजे और डीजे भी बाज जाए के बेरा। घोड़ी पर भी बैठां है, तू भी बैठा है, जिद ब्याह होणा, जिद बहू बणे तू। मन्ने कोनी न्यू बहू बणे तू। सारे सपने पूरे थोड़ी ना होया करें। सपने तो उसके पूरे होया करें जो इस धरती पे बढ़िया कर्म लिखवा के उतर रहे हो। मेरी तो किस्मत मेरे राम ने खुद फोड़ दी। पैदा होती है तो अपने माँ बाप ने खा गई। होश संभाला तो ताई ताऊ ने नहीं जीण दी। और जब ब्याह की रात आई तो आपकी गेला फेरे मंड दिए। किमे घणा ही बड्डा कसूर कर रख्या ना मन्ने भगवान ने, जो भगवान मन्ने जीण नहीं दे रहा, तिल तिल मारण लाग रहा। रोण क्यां लाग रही है यार, तू रो क्यों है? ठीक, देख, न्यू ओडर ओडर कद्दे नहीं रोया करे हैं, मैं कद्दे कोन रोऊं, ठीक है? अर तन्ने तो रोणा भी कोनी आवे, न्यू आराम आराम तै नहीं रोया करे हैं, ठीक है? रोवे जिद तन्ने बेरा किस तरह रोया करे हैं, न्यू रोया करे हैं। न्यू रो के दिखा। तन्ने रोणा ही कोनी आवे, जोर जोर ते रो। मन्ने कोनी आवे रोणा। फिर आस्ते आस्ते क्यों रोवे है? न्यू तो म्हारे, के नाम लिया करे हैं, म्हारे वह है, काके उस आले, नत्थू आले टाबर, वह भी तेरे तै तेज रोवे हैं। फिर रोवे हैं एक नंबर के वह। सही। मेरा तो नहीं जी करे, हट जी कोन लाग रहा ने। मैं तो उड़ै ही चला जाऊंगा। ये वो माणस आया था सत्ती में ना, वो कद आवैगा? मन्ने कोनी बेरा। मैं न्यू सोचूं था, मैं उसके साथ ले म्हारा जी कोन लाग रहा। और उठै सही मजा आवे है, खेले खाली भी सही ना आवे। अगर आप आड़े तै चले जाओगे तो मेरा अकेले का जी क्यूकर लागेगा? ये तू एकली कड़ै है, थारे घर के रहे, मन्ने तो म्हारे उठै मैं एकला ही रहा करूँ। ठीक, किमे कोन रहा, ठीक है, आप ही एक सही सो जावां, हाँ, आप ही ने उठै एकला रखा है तब तक, और एक आप ही ने ले रखा है गुदड़ा, बिछाई सो जावां, हाँ, आप ही ने डर कोन लागे। फिर भी आप जाओ मत ना, मैं आपते चाय रोटी बना ल्यूँ। अच्छा, चाय तो पी लूँगा मैं, रोटी कोनी खाऊँ मैं। क्यों? ना। भूख नहीं लाग रही आपने? इब ना लागी भूख है आपां नै, इब किमे थोड़ा बहुत काम करूंगा। ठीक, आड़ै थारै काम कुम कोनी के मैं? है ना काम। के काम करना है? घेर का काम है, खेत का काम है, बहुत सारे काम है। खेत का भी काम कर दूंगा अर घेर का भी काम कर दूंगा। ठीक है, तू मन्नै काम बता दे, फेर किसे नै मेरे साथी भेज दिए। ना ना, आप कित मत ना जाओ, घर के सारे काम मैं अपने आप कर लूंगा। ना ना, वो थारा एक वो छोरा सा था, वो कुण है? वो मेरा भाई। ठीक है, तू खेत में भेज दिए और मैं उसके साथी साथी खेत में चल जाऊंगा, सारा काम बण्या पाओगा सही जमा। ठीक सै, ठीक है? अगर आप नहीं मानते तो जाओ। और बहू, तू चिंता ना माने, तू मेरी बहू है ना? मैं तेरी घरआली हूँ। ओहो, मैं भूल गया था। काल वो डाढी आला, वो मोटा सा आदमी बता भी था, अक तेरी घरआली है। हाँ, समझ गया मैं सारी बातां नै। और तू एक काम कर, चा बना दे और रोटियां तो मैं नाटूं था, फिर कर गया जी, आठ सात रोटी सेक दे, ठीक है? मैं खा के नै फिर खेलण जाऊंगा, ठीक है? और घरआली तू, हाँ, मेरी घरआली, हाँ। चाल घरआली, कित चलां इब? खेलण जाओ थे आप। मैं खेलण जाऊंगा, पहले चाय पीऊंगा, रोटी तो खाऊंगा। हाँ, मैं लेके आऊँ, आड़े बैठो। आड़े ले आऊँ। सही है घरआली भाई। तावली आजा घरआली। एक बात तो सही होगी, काम की जरूरत ही कोनी पड़ती, आपे लागे रह सै। बढ़िया है, मस्तू काम करी जा, रोट खाई जा, मौज होगी। हाँ, निरा ए काम करण का सै। सोमबीर नै टेम ना लाग्या करदा। और छोरा सूख गया था काम कर करके ना, घर का भी, खेत का भी। और रह लिए थे हाड छोरे के जमा दिन रात। भगवान साधै जब नू साधै है, देख ले। वो कह्या करै, आंधे की माखी राम उड़ावै। और तू तुकड़ा राख्या करदी, मन लड़ जा, थोड़े दिन शांति कर ले, सारा काम ठीक हो जाएगा। राम राम जी। भाई। राम राम, राम राम। भाई राम राम। राम राम बेबे, ठीक सो? हाँ, ठीक सो। आ जाओ। और ठीक सो? जमा मौज है अपनी। कई दिन में ख्याल हो रहे हैं। कई दिन में चक्कर मारया। चक्कर तो क्या मारूं था जी, इन कागज कार्रवाई में उलझा रहा। अच्छा। कुआं कोर्ट में हंडा, कुआं पटवारी धोरै हंडा, कुआं तहसीलदार धोरै हंडा। आज यो कागज कोनी, आज इस कागज में कमी पाएगी, यो पूरा करवा बस। सरकारी कामां में तो जी नोए है, हंडा देखना। वाह तो जी, रुपया दे दो, गोज में घाल दो, तो वाह बस आज आला काम 1 घंटा भीतर हो जावे, और नहीं तो 6 महीने तक हंडाए जावे। और? ठीक है सै भाई, पीसा बोलै सै, काम कोनी बोलदे। या बात तो सही कह बेबे। और बता भाई। गोज गरम कर दे ना, हाँ। तुरंत काम। अरे छोड़ दे नहीं विश्वास, न्यू बता, घर नै और सारे ठीक थे के? हाँ, जमा ठीक। भाभी भी ठीक सै? जमा, तेरी भाभी तो मौज। अर मींह पाणी किसा को है भाई? बस ये बुंदारे से कर जा, पांचवां चौथा दिन हो गया। और तो भाई बिघन कर रख्या, जमा डबोण वाला काम कर रख्या। रोज बरस ले एक बार तो। ए, थारै कानी जरूरत कोनी, बालू रेता सै। वो अपणा कानी दवाई बात सै, धान लाग गए हैं। बड़ा जमींदार गड्ढा गड्ढ ट्यूबवेलां के लिए रही जा बेचारे। तो जिब्बे तो याए तो हो रही सै, राजस्थान में काल मींह कर रख्या सै, नीना सही कोनी, के करै, मर रहे सब। अच्छा, मरते। ओ जी, न्यू कहूं था। हाँ जी, बोलो। फिर कोर्ट का भी टेम हो है, एक बार गुंजन नै बुलाओ ना, साइन करवाने थे। साइन क्यां के जी? साइन जी बेरा है, मेरी बेबे का नाम है, अर मेरा जीजा का नाम ना बीमा था, वो बीमा के रुपये मिलेंगे। अर रोड पर एक्सीडेंट होगी मरे थे ना, वो क्लेम मिल जाएगा। अर दो प्लाट थे उनका नाम, वो वसीयत करवा के जा रहे थे, हम जो इतना म्हारे, फिर गुंजन का नाम, तो मैं गुंजन का नाम आ जाएंगे, साइन कर देगी ना, और कागज जमा हो जाएंगे। अच्छा जी, इस बात का हमनै तो बेरा ए कोनी था। फिर गुंजन आली तो के बताऊं जी, ब्याह कर दिया। ब्याह कर दिया? किसी बात करे है, सोधी महा कोनी। हाँ, मर गए, म्हारे ऊपर होके ब्याह कर दिया था हमने। अरे थोड़ी बहुत शर्म करनी थी, म्हारी भाणजी थी, पटड़ा पर खड़े पावां, म्हारी बाण कोनी जो थी, म्हारा जीजा कोनी दिया था। अर हम तो तन्ने तोड़ के बगा दिए, इसा काम हो गया, पैर की जूती टूट गई, बगा दी कुरड़िया पे। संदीप भाई, किसा गर्म हो रहा सै अर किसी बात करण लाग रहा सै रे तू? बैठ, आराम तै समझाऊंगी तन्ने। के बैठो? इसे बेहूदे आदमी का बैठण का हक रह गया के मेरा? तम न्यू बताओ, मेरी भाणजी थी, अगर तम छोरा देखो थे, मन्ने बुला लेंदे। संदीप, तेरी भाणजी खातर छोरा देखां, एक बार निगाह में कर ले, जै थारा पसंद हो तो रिश्ता पक्का कर दियो। पर क्या ना? भाई, घर बार सुथरा था। घर बार सुथरा था ना, मैं कौन सी भिंचकी मारूं था? जो मेरे पसंद आ जा ना, तो मैं हाँ भर लेंदा, अर नहीं पसंद आवे अर तो मैं हट जांदा। भाई, देखिए, किमे तो शर्म कर ले रे संदीप, लोग छत्यां पै सुणै सैं। अर बैठ जा भाई, बैठ के बात कर ले। गरम ना हो, हम सारी बात बतावांगे। सुनो, इतनी शर्म तै मरो होता मैं, उस छोरी का ब्याह करया, जब गांव वालां नू कोनी कही, अरे इसके मामेर कोनी आ रहे, अरे घर कुणबा कोनी आ रहा थारै। के बताऊं संदीप, बस मौका ऐसा लाग गया, हमने बालक पसंद आ गया और फटाफट हमने है ना माला डलवा दी। मखा भाई, रिश्तेदारां क्यों खर्चे करवाए? नू बता दे। हाँ। छोरी में के को कमी थी या को दाग लाग रहा था, ले तगाजा तै ब्याह कर दिया, इसा गुड्डिया गुड्डिया का खेल कोनी। अच्छा, म्हारी की बेटी कोनी थी? अरे बेटी होंदी तो म्हारे ती बूझ रहा था मैं। हल्के बोल ले ने, वो किलकी मारै सै। धीरे बोल ले थोड़ा सा, भाई, समझा कर तू। हमने के भुंडी लागै थी? म्हारी बेटी कोनी थी? मेरी भी कालजे की कोर थी रे संदीप, नू क्यों बोलै सै तू? ये आंसू ना पटकै, मन्नै बेरा है किसा कालजे की कोर थी तेरी। ठीक सै, लोग दिखावा करै थी, का बेरा जब छाती कै लगाई पाछै। सारे बता दे अड़ोसी पड़ोसी मन्नै। संदीप, थोड़ा आराम से बोल ले, दे तेरे हाथ जोड़ूं। किसे का कोनी होवे। एक बात बताऊं तन्नै, म्हारी बेटी थी और बालक बढ़िया मिल गया, हमने ब्याह दी, के आंट सै उसमें बता? हाँ भाई, या ही बात सै, और कुछ भी बात कोनी। अरे मेरा के जी कोनी बळदा उसकी खातर। और रहगी तेरी बात, तो भाणजी नै और बेटी नै कदे दे दो, किस बात की कमी सै? वा बात कोनी जी, झुंझळ सब का करै, जब किसे नै नहीं बुलावै तो, और किसका छो कोनी उठै। अगर तमनै कोई बुलावै नहीं, तो थारा छो कोनी उठेगा के? बात तेरी साची सै, कोई बात ना, म्हारे तै गलती होगी। और बता तू। और के बताऊं जी, इब नू आ गुंजन तो जा रही है सासरे। हाँ। एक दो दिन में आ जे। हाँ। तो ये साइन करवा के। हाँ, ठीक है। मेरे धोरै कागज पहुंचा दियो। हाँ। मैं ओड़ै कोर्ट में जमा करवा दूंगा। ठीक सै, ठीक सै। किमे चा पाणी बणा। बनाऊं सूं। हाँ, भाई। चा पाणी बणा। ले, देख, चा ले आऊं बणा के। तेरी बाहण रोण लागी, गुंजन तो म्हारे घर में रौनक थी। अरे सुनो जी। हाँ, बताओ। यो चेक सै 50 लाख रुपया का दोनों के नाम पे। अच्छा। इसनै थोड़ा सा संभाल के रखियो कदे। हाँ। इसमें तो लकड़ लागड़ जे फाइल में। चिंता ना करे संदीप, बिल्कुल हाथ नहीं आने दें इस पे। और रहेगी बात, गुंजन आंदे साइन करवा देंगे। सारे कागजां पे पेन के निशान लगा रखे हैं, ओड़ै ओड़ै साइन होंगे। ठीक सै। ठीक सै भाई, ले, चाय पी ले। चाय ले बेटा, ले, ले चाय पी। आए, किमे बिस्कुट बिस्कुट ले दे बेटा। ना जी। तेरा मामा कई दिन में आया है। बेटी, मन्नै कोनी भावै। बिस्कुट ना वाए बात, कौन सा बटेऊ चारा मारे, हाँ, बेबे का रे है, तो वाए बात के। और रिश्तेदार, के बात होगी तो फिर? नू कोनी कहंदा जी, के काली चाय पी ल्यां, वा भी कोनी सै अपन तो। भाई, अच्छा, अच्छा। आराम तै चाय पी ले। तेरा जीजा तो बावळा सै, इसनै ज्ञान तो इतना सै कोनी। तू जाइए, देख तेरी सेवा करांगे बढ़िया, तन्नै दरी बिछावांगे खाट पे, सान बढ़िया अंग्रेजी वाली ल्यावांगे तेरे खातर। तन्नै भी वाए बस आणा छोड़ दिया म्हारे कानी तो। आऊंगा, आऊंगा। तो थारा बटेऊ कोनी, सेवा किसकी करोगे और? बटेऊ तो सै जब कहो, हाँ। ठीक सै, चाय पी ले। अरे यो काम मैं करवा दूंगा, चिंता ना करे। पाँच चार दिन डटिए, तड़कै मीठा, सांझ नै चूरमा, कुआं हलवा, कुआं खीर। तो देखिए, इस तै दूणा मोटा हो गया हुआ। मैं तेरी बेबे नै गेली लेके आऊंगा फिर। अरे, इसनै पाड़ोगे के? इतना खुआ खुआ के, डट जा, ये तो देख ले, देख ले। कोनी, कोनी अर्थी टूटेगी इसका बोझ में, ठीक सै, भारी भारी लाग्गै है। हाँ, लाग्गै सै भारी। भाई, ठीक सै भाई। पैर घणा बाहर आवा, ट्रैली में गेर ले जा आजकल। अरे संदीप, इसका तो सुहाने कोनी भाई मेरी। कोई चाय पी लो जी, माखी पड़ जाएगी। भाई, चाय पी ले तू, अर ले मैं घर के काम करूँ सूं। ले बे भैया, कागज ले। ये कागज ले, चेक तेरी अलमारी में धरी था सर। देख, एक बार गुंजन धोरै फोन कर लियो, तड़कै परसों आ जाए, देख लेट नहीं हो जावां। तू चिंता ए ना करे, लेट कोनी होण द्यां। इस महीना पाछे चार दिन रह रहे हैं, नहीं फिर अगला महीना बाद जाओगी। ना, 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 ऐसा काम होणे कोनी द्यां। छोरी धोरै आज फोन कर देंगे और बुला के साइन करवा देंगे। भाई। बढ़िया आदमी होंगे ना। ठीक सै। चिंता ना करो, हीरा बटेऊ सै नू हीरे बरगा। फिर तो मौज। हाँ। बटेऊ लाखां में एक सै, अर छोरी की पूछ करै सै, और तो किमे कोनी दिखदा उसनै बस। अपन छोरी के पूछ चाहिए। बस। छोरी सुखी तो ताम सुखी, राम सुखी। भाई, बस मेरा तो जन तू आ गया जी, दुख उठ गया। मैं देख, इतना बड़ा काम करे, फिर भी भाई वो कोई बात कोनी, तो ढलदी बळदी छाया है, ठीक सै, कोई ना, ये घणी उदास ना हो, जा ये कागज रख दे, अरे चेक नै संभालिए, 50 लाख रुपया का सै। अच्छा संदीप, एक बात बता, या बात तो हमनै तो पहले तो कोनी बेरी थी। तो थारा जिकरा कोन्या करया होगा जी, वो तो मैं भी रखे था। हाँ। इनका गारंटर बन रहा था। अच्छा, या बात थी। गारंटर की जरूरत पड़ेगी कागजां में। और दो प्लाट भ्याणी में सैं? हाँ जी। चलो भाई। ओड़ै भी ला ले, गवाह मैं था। ओहो, चलो, छोरी के भाग का पीसा आ गया। क्यों, जब वहाँ रजिस्ट्री होती ना, हाँ। वो सेतनामा में हो रहा है। हाँ, हाँ। ओड़ै मेरे भी आईडी लाई रही थी। अच्छा, चाय पी ले फिर फटाफट, बस का टाइम हो रहा है। देखा ना, गूठा सा, कितनी बात नै छुपा रह्या थारे तै। उस दिन आया, उस दिन एक भी बात ना बताई। सारी बात बेरा इसनै, अपणे तै जानबूझ के कोनी बताई इसनै। इतना ही ऊपर सै अर इतना ही धरती में सै। यो न्यू सोचा था 18 साल की हो जाएगी ना, जब बताऊंगा, और बाद में बताई, देख ले। और वो सोमबीर कित मर गया, बैंक में गया था। तो फिर आ जाएगा, टेम लाग्या करे इस तरह के कामां में, हथेली पे सिर समरी ना होया करे। अरे चिंता हो रही है मन्नै तो, 50 लाख रुपया सवाल सै, कोई 1-2 रुपया थोड़ी सै। तू इतना ताता ना कूटै, मुंह बळ जाएगा, ठंडा करके खा ले, जो काम आवेगा। के करां छोरी, 50 लाख रुपया में तो 1 रुपया भी नहीं देगी, मन्नै इसा बेरा है, देख ली। हाँ, तन्नै तो आगत का बेरा सै, सपने आवैं तन्नै तो, सारे काम उरे ही रह जाएं, किते ना सही, यो तो बावली बूच सै, या कित जागी अपणे तै ऊपर, जो कहवांगे ना न्यू ए करेगी। हाँ, करेगी, इब स्याणी हो रही है या। इतनी स्याणी ना सै, दो बार आँख काढी अर या गज बरगी होई। हाँ, डरा दी इसने, कसूती ढाळ। मैं आपे सीधी कर दूंगी। बस, ठीक। भड़क ना ले तू। ठीक सै, आ जाण दे सोमबीर नै। के बेरा खाते में पीसे आए हैं कि ना आए, न्यू भी कोनी बेरा बतो। ले, ओ सोमबीर आ गया। आ गया भाई? के रे? आ लिए बाबू पैसे तो। आ लिए? सही हो गया। सही काम हो गया। अच्छा, न्यू बता। एंट्री करवा लिया, खाते में पैसा आ लिया। पूरे 50 लाख सैं? हाँ। वाह भाई, मौज सी होगी। और चेक बुक बनवा लिया। अच्छा, गुंजन के नाम की? गुंजन के नाम की। ठीक करे यो काम। इसने बैंक में जाने की भी जरूरत कोनी। चेक के ऊपर आधा साइन करवा लिया उसका। सही सै, रांद घटी टंटा मिट्या। तो इसी बात नै के पूछै है? बुला गुंजन नै, बुला फटाफट, जल्दी कर। गुंजन ए, ए गुंजन ए, उरै आ बेटी। आइए बेटा एक बार। आज। गुंजन ए, आ मेरा बेटा। गुंजन बेटा, आगे नै आ जा, डरे क्यों है? उरै आ जा लाडू। हाँ मेरा बेटा। आ जा। उरै बैठ। आ जा। बैठ जा। डरे ना, मैं बदल गई बे। ठीक सै, न्यू ना सोचै। इसी बावली रह रही सै तू तो। और बावली ना स्याणी। ये। बेटे, एक साइन सै, वो साइन, वो किस सै? इसके ऊपर साइन कर दे। साइन क्या ही कर दे? पेन ले रहे? पेन कित है? साइन कर दे। बावला रहेगा। कर दे, साइन कर दे बोल्या। बावली बात करी जा सारी बार। कित है? मुनेश कित है रे? मुनेश है? ए, पेन ले ये बेटा एक। उरे सै, बड़ने के बिल में बड़ै थी। क्या बड़ रही सै? शिकार के वक्त कूद गया यो, एक पेन भी कोनी ले आया तेरे पास? को ध्यान रहा ना बाबू। वो ध्यान रहा नहीं, मैं बैंक में आया था, उड़ै तै लिया हो आंदा एक। अशोक, आजा बेटा, आजा, आजा, आजा मेरा चांदड़ा, आजा, आजा। हाँ। कर दे, कर दे बेटी। ठीक सै बे? देखा सै। हाँ। कर रोटी खा ली? खा ली। अच्छा, ठीक है। ये कर दे। हाँ। रोटी लिया यार। क्या के पेपर? रोटी को ले आया हूँ। ये क्या है कि पेपर कौन? अरे बेटा, खेत में चला जा, ये लिया ओए। कर दे, चेक बुक सै। जाऊंगा पाछै। इसमें मेरे पैसे, तेरे पैसे इकट्ठे पड़्या करते, वो कढ़वाने सैं बेटी। खाता ज्वाइंट करया था। मेरे भी पैसे। सारे कढ़वा लिए बेटा, अब इन बैंक में क्या अंदर छोड़ने हैं? मैं कोन्या करती तो। हाँ? के बोली? साइन कोनी करूं? ना तो राजी के बोली, हवा में उड़ण लागी, घणे ना पाक लागे तेरे। साइन करिए। बोल, करेगी के? कोनी। मन को करे। बोल, बोल, बोल। बोल, बोल। साइन करेगी? बोल, बोल, बोल। इसके दो धर दे, न्यू काबू कोनी आवै। करेगी ना साइन? करेगी ना? कर तो। कर साइन। कर। हाँ, लाड लाड में हम तो सोचा चल कोई बात नहीं। जमाए भूल गई। सर पे चढ़ गई। कर साइन इसमें। करेगी बे? चुपचाप साइन कर दे। मैं इनको टेटवा दाब दूंगी, मार दूंगी मैं। लिख। टेटवा का पहले दाब दे तो काम न बन जा रे। तो कर दे ही बे। राजी खुशी लिख दे इसके ऊपर ही। कर। लिख दे। लिख के दे, साइन करवा ले, लिख दे इस पे, के लिखना है? नाम लिखण की पूछू। अशोक, बेटा, अशोक। बावला हो रह के। इसका पेन करता है, के करेगा? ले मन्नै दे। ले उरै नै दे। बावली बात नहीं कर रहे, बावला होगी, बावली बात करण लाग रहा। बेटा, लाडू। बेटा, यो पीसा मामला सै। तन्नै बेरा कोनी, तेरा के काम पेन का? पेन का तो गुंजन का काम सै। छोड़ दे इस पेन नै। तन्नै एक साइन करना सै उसने अपना। तन्नै लिखणा आवै ना, पढ़णा आवै ना, छोड़ दे ले। गुंजन कौन है? गुंजन? हाँ। गुंजन तो मेरी बेटी सै। ले। और मेरी के है? तेरी तो बहू सै बेटा, तेरे ब्याह रखी सै। के बात? मेरा ब्याह रखी हुआ है? हाँ। यो के है? के बात हो गई? प्रीतम? हाँ। तू? हाँ, मैं। अशोक ने फोन करया था, फोन करके बुलाया हूँ मैं। अशोक ने फोन करके बुलाया? हाँ। थम के समझो हो? के बात भाई, म्हारे को बात समझ में ना। के समझो हो? बावळा है। और के स्याणा सै यो? बावळा कोनी हो, बावळा बणा के भेज राख्या है मन्नै। सुण किस तरह। हाँ चाचा, के बात थी बता? बेटा अशोक, बात के थी, मैं तो तेरा रिश्ता तय कर आया अर तेरे तै बूझी भी कोनी। चाचा, इब के जरूरी थी? अर पूछणा चाछणा की कोई जरूरत कोनी थामनै, ठीक सै? थाम मेरे सब किमे हो, बता, थामनै पूछण की जरूरत है मेरे तै? बेटा अशोक, बात तो इसी होगी, एक छोरी इसी है, घणी अत्याचार में है वो, घणी दुखी है। अर बेटा, उसनै तू ही दलदल तै काढ सकै, बाकी चाचा, अत्याचार उस पै होण लाग रहा है, रोवै तू है, बात बता के है बस सुना। बेटा, उसनै देख के मेरी छाती पाटै है, अर इस कारण तै मन्नै यो ही फैसला लिया है कि मेरा बेटा अशोक काढ सकै उस छोरी नै दलदल तै। चाचा, तन्नै अगर या मन में सोची है, तन्नै मेरा विश्वास करया है, तो मैं तेरा विश्वास ना टूटण दूं। जो जिसा होगा ना, मैं उसा ही करूँगा। बस तू मन्नै बता दे, कौण छोरी है, कित की छोरी है, किस तरह है? बेटा, उस छोरी के ना तो माँ, ना बाप, कार एक्सीडेंट में हादसा होया था, उसमें वो एक्सपायर हो गई। अच्छा। और एकली छोरी वो ताऊ ताई नै पाली है, और उननै उसके ऊपर इतना भारी जुल्म कर राख्या है जिसकी कोई हद नहीं। और बेटा, उस दलदल तै तू काढ दे उसनै। और बेटा, थोड़ा पागल का रूप धारण कर लिए और उस छोरी नै बचा ले। चाचा, अगर या ही बात है, तो फिर मैं उल्टा नहीं हटूंगा। मैं तेरी जबान नै पूरी तारूंगा। बेटा, इसे दुखी बाळक की मदद करै है ना, तो वो मालिक भी मदद करै है उसकी। बस, तू न्यू सोच, चाचा, इस काम में टेम लगेगा थोड़ा सा, और बहुत जल्दी मैं इस काम नै तेरे ताईं करके सौंप दूंगा तेरे ताईं। बेटा, मन्नै उन तै या बात कही थी और उनकी हाँ भर के आ रहा हूँ, अक मैं मेरे बेटा नै घर जमाई राख दूंगा, थारै छोड़ दूंगा। और बेटा, तू मेरी इस बात की लाज राख ले, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं। चाचा, आपकी औलाद के आगै हाथ नहीं जोड़्या करें हैं। अर तू तो मेरा बाप सै, माँ सै, सब किमे मेरा भगवान सै। अर तू एक काम कर, मन्नै अगला घर दिखा दे तू, फिर मैं जाण्या, मेरा काम जाण्या। चल बेटा, मैं तन्नै उड़ै ठेठ ले चलूंगा। ठीक है। हाँ भाई प्रीतम, मेरे गेल इतना बड़ा धोखा? अरे तू तो मेरा बचपन का यार सै। तन्नै कौण सा अच्छा कर राख्या है? या छोरी तो तेरे भाई की थी, इसकी जिंदगी बर्बाद करके धर राखी थी हमनै सारां नै मिलके। बस चाचा, चुप रह। अर तमनै कौण सा अच्छा करया है? इसके माँ बाप मर गए, ठीक, उसका रोड क्लेम आया 50 लाख रुपये, अर तम उन्नै हड़पण की सोच के बैंक पाड़ ल्यो, घणे ठीक रहोगे, कम से कम जेल में तो चले जाओगे, फिर जिंदा तो रह जाओगे। आड़ै कीड़े पड़ेंगे थारै। इसके माँ बाप का के कसूर था? एक्सीडेंट में मरे थे वो, अर थम तो 50 लाख रुपया है, इसके माँ बाप की लाश बेचण होगे थम। अरे उसनै काट के बेच दो ए, अरे सबर हो जाए, अर तमनै रुपये कमा लिए। जीवो हो अपने आप में, अरे शर्म सै आंख्यां में कोनी। मेरे माँ बाप मरे थे, ठीक है, मेरे भी माँ बाप मरे हैं। यो मेरा चाचा है, यो सगा चाचा है, इसनै मैं इतना लाड कोड तै पाल्या हूँ, और मैं पूरी उम्र इसकी छाती फूकूंगा। अरे या तो छोरी थी, हैं? या तो 20 साल की, 21 साल की होगी, दूसरा घर चल जाएगी, हैं? ठीक है। सारी उम्र तो थारी छाती ना फूकै या। ठीक है बेटा। और मैं इसके घर नै बिराणी जाई नै ब्याह के ल्याऊंगा, उसनै भी रखूंगा और मैं भी रहूंगा। अरे इसका दुख कोन्या आया, और थारा ही दुख हो गया, हैं? बेटा। थारे तै ले जा के थी या, सब किमे आपका छोड़ के जा थी। बेटा। 50 लाख ये। बस। और भिवानी में इसके प्लाट। किस राम का हाथ लगा हुआ है मेरे? बेटा, बेटा प्यारा होगा तन्नै यो, ठीक है, जो अत्याचार करा वो, ठीक, सारा घर एक सा हो रहा है। बेटा, माफ कर दिए हमने इतना क्या किया। लालच में डूबे पड़े थे आप, माफ कर दे। राजबीर। भाई। राजबीर। हाँ। मन्नै या छोरी हाथां में तै काढ़ी थी, या मेरी बेटी है। भाई, मैं अपनी बेटी और इब ताईं बात सुन लो। बेटा, तेरे ताऊ नै हो सके तो माफ कर दी मेरे बेटा। के करण लाग रहे? के माफी मांगो हो? इब ताईं तो मैं एक कर रहा था ढोंग, और आज तो या मेरी घरआली है। बेटा। और मेरा किसी चीज की कमी नहीं है, लेकिन थारी देहली नहीं झांकेगी। तन्ने मेरी आँख खोल दी बेटा, और मेरी के, सारे कुणबे की आँख खोल दी। हम लालच में धस रहे थे। और बेटा सही बात सै, अंत बुरा हो है, जो जिसे करेगा ना उसे पाओगा। ठीक। देख, थमने मैं भी अत्याचार करया करता। आज या लोग दिखावा, आंसू दिखावा है, के देखा इसका नहीं? मैं आया ना, जै बार देख्या है इस छोरी के ऊपर अत्याचार, जुल्म कर रखे था हमने, गऊ हाथ में दे रखी। प्रीतम भाई, चाहे इब हाथ जोड़े तू मेरे आगे। कस्सी एक गेर चाहे 100 गेर भाई, मेरे बराबर हो रहे हैं। चाचा। हाँ बेटा। एक मिनट। बेटा, कुछ कोनी चाहिए। अगर इन रुपया तै परिवार एक हो रहा मेरा, तो मन्ने रुपये कोनी चाहिए। ये तो माँ कागज के टुकड़े हैं। दे दे बेटा। और आज भी मैं तन्ने माँ ही कोन चाहिए अपने रुपया। ना बेटा, ना, तेरी अमानत है, तू रख, तेरे दोरे रख। रे बेटे, हमने माफ कर दे बस। अरे अन्यायी, अन्यायी घर जा तो राख ले ये भी। ना प्रीतम, तू क्यों भी तुम्हारी म्हारी माटी पीटे सै? म्हारे तो बहुत बड़ी गलती हो रही सै। जो बात कही है ना, उस पै अटल रह। दे इस ताई ये। दे दे बेटा। ताई, मैं तन्ने पैदा तो ना करी, पर पाली तो हूँ। आज मैं उसका कर्ज चुकाण लाग रही हूँ। यो भाड़ा समझ के ले ले, और इसने ले ले ताई, और इसने ले ले। यो थारा है। एक बात तो है माँ, गलती तो लिकड़ गई, मारिए ना। आज के टाइम में ना माँ, इन पीसा में ना रिश्ते भी बिक जाए, चाहे कितने खरीद लो, कितने खरीद लो। बेटा। बस चाचा। हाँ बेटा। चाल कर रहे हैं। चलो, और क्या? ना करे। बेटे, इसके ऊपर थारा कोई हक कोनी। प्रीतम, रोक ले। ईब के हाथ जोड़े है भाई राजवीर? रोक ले। ईब हाथ ना जोड़े। ईब तो टेम में गया। गुंजन, गुंजन। माँ, माँ, इसके क्या हो गया? माँ, माँ। बाबू। माँ। माँ। बाबू ने संभाल, बाबू ने। बाबू। माँ। कोनी है तू, यो क्या हो गया?